शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर दिसुंगर। Presented by शिवांशु फिल्म्स। पहली बेरी मांगहियो तोहरा से दे दो एगो भिखिया में बोलम। पहली बेरी मांगहियो तोहरा से दे दो एगो भिखिया में बोलम। अरो बहो कोई नहीं हर के यारावा ले ले चला टिकिया में बोलम। अरो बहो कोई नहीं हर के यारावा ले ले चला टिकिया में बोलम। हमारो परनवा जाके अटकल है यारावा बलमिकिया में बोलम। हमारो परनवा जाके अटकल है यारावा बलमिकिया में बोलम। अरो बहो कोई नहीं हर के यारावा ले ले चला टिकिया में बोलम। अरो बहो कोई नहीं हर के यारावा ले ले चला टिकिया में बोलम। बड़ी याद अइतै हमरा 4 बजे भोरहवा जंग पर बैठाई के खिलावा होलै कोरावा। बड़ी याद अइतै हमरा 4 बजे भोरहवा जंग पर बैठाई के खिलावा होलै कोरावा। दिन भर में 10 बेर भेज होलै लव यू लिख के चिट्ठिया में बोलम। दिन भर में 10 बेर भेज होलै लव यू लिख के चिट्ठिया में बोलम। अरो बहो कोई नहीं हर के यारावा ले ले चला टिकिया में बोलम। अरो बहो कोई नहीं हर के यारावा ले ले चला टिकिया में बोलम। धक धक धड़क हो पिया हमर छतिया रौशन पुजरिया के मानिला न पतिया। हाँ, धक धक धड़क हो पिया हमर छतिया रौशन पुजरिया के मानिला न पतिया। बचपन से देख होलै सपना भर्ती होवेला सैनिकिया में बोलम। बचपन से देख होलै सपना भर्ती होवेला सैनिकिया में बोलम। अरो बहो कोई नहीं हर के यारावा ले ले चला टिकिया में बोलम। अरो बहो कोई नहीं हर के यारावा ले ले चला टिकिया में बोलम। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर दिसुंगर।